भाई, सारे दर्शकां नै हाथ जोड़ कै राम राम। आप तो कोई न्यू कहे, अक भाई थारे तै हम 6 महीने द्यां हां, अर 6 महीने में तू जितने ब्याह कर सकै, छोटी तेरी करके दिखा, कितने कर सको। भाई, रंडवा आदमी होगा तो देहले भी ना चढ़ै कोई, ना कोई नौकरी पेशा लाग रहा होगा तो। अर भाई, कोई लेडीज है, मान मर्यादा आली होगी तो भाई न्यू कहेगी, ठीक सै, एक फेरा फेर ल्यां अर अपनी जिंदगी बितावां हां। आम तौर पे न्यूए होया करै, लेकिन या चीज होया रै आम टेम पे। लेकिन ब्याह करणा, थारे तै न्यू कह भाई बिजनेस बनाणा है, पैसे कमाणे हैं, ब्याह करके काकर पाड़नी है, नौ दो ग्यारह होणा है, लूट मचाणी है, तो कितने के ब्याह कर सको? 6 महीना का टेम। भाई किते जाओगे, रहोगे, उड़ै तै टूम ठेकरी जो घाली है, जो कन्यादान घाल्या है भाई लड़की आला पक्ष नै, या फिर वो इस तरफ तै भी लड़के आला पक्ष पै भी किमे न किमे रिश्तेदार दिया करै मुंह दिखाए के, सारे पैसे वे टटोलने अर कित धरया है, लकड़न का राह, ये सारी चीज थम देखोगे ने, ये थारी इमेजिनेशन तै, थारी कल्पना तै परे है कि थम 6 महीने में कितने ब्याह कर सको। 7 महीना में, आपकी स्क्रीन पर तस्वीर देख ले, अनुराधा नाम की लड़की ने 25 ब्याह कर लिया, 7 महीना में 25 ब्याह। और एकली अनुराधा नहीं, इसका गिरोह में कई लेडीज ई ढाल जो ब्याह करें हैं, वह भी हैं। और जड़ै ब्याह करें पाछै या फंस जा है, उत तै लिकड़न नहीं पावै, निगरानी हो जा है, नजर रखण लाग जा हैं, अक या भाज जाएगी, इसनै बांध के राखो, मतलब गेट नै बंद करके राखो, निगाह राखो इसके ऊपर। तो उस केस में इसनै छुड़वाणिये भी हैं। पूरा का पूरी मंडली काम करै है, शेयर मार्केट खोल राख्या है ब्याह शादी के कारोबार का। भोपाल के एक गिरोह का पर्दाफाश होया है। के बात हुई भाई, 30 अप्रैल नै ब्याह होया। विष्णु शर्मा है, राजस्थान के सवाई माधोपुर का, एक गांव का लड़का। उसने लोकल्स न्यू नहीं कह रहे भाई, अपने देहात में भाई कोई ब्याह करता हो तो दूसरे प्रदेश में तै करवा दिया करै, तो कोई एजेंट होया करै, उस तै बातचीत कर ले, वो फिर फोटो फाटो दिखा देगा और अपना जाके ले आओ भाई। यार, आजकल का डर लाग गया है, तो वो बहू नै ल्या के भी दे दी। तो उरै फैसिलिटी या है, होम डिलीवरी की फैसिलिटी, बहू की जाण की जरूरत कोनी भाई, एक बार सारा कुणबा जागा, डब्बा बुक करवाणा पड़ेगा, या फिर दूसरे प्रदेश में जाके उत फेरे फेर के ब्याह, वो झंझट खत्म। बहू की बिल्कुल होम डिलीवरी, पैसे पैसे लागेंगे और पैसे लाग्या पाछै घर नै पूज जाएगी, कोई टेंशन बाजी नहीं। तो विष्णु शर्मा भी तैयार हो गया, फोटो दिखाई इसतै, जो एजेंट थे इनके आसपास के, हर जगह फैल रहे हैं ये लोग। तो पाँच सात फोटो दिखाए तो उनमें तै पसंद कर ली अनुराधा। जब इसनै सुंदर दिखी, इसनै हाइट भी ठीक दिखी, तो इसनै कह दी, हाँ, मैं इस लड़की के गैल ब्याह करूँगा, जो थारा खर्चा पाणी हो बता दे भाई। तो एजेंटां नै बता दी भाई, एजेंटां का चार्ज होया करता 2 तै 5 लाख रुपये, शुरुआत में 5 मांग्या करते, फिर 4, फिर ना है कोई दे तो ले भाई तू 2 लाख रुपये में बहू ले जा, होम डिलीवरी हो जाएगी। एग्रीमेंट करवा रहे थे, कागज धोरै घाली राखे थे झोला में, लीले कलर के। अक देख, इस पे बहू के भी गूठे होंगे और तेरे भी साइन होंगे और नोटरी हम करवा ल्यांगा, ये पक्के कागज है, एक कॉपी तू ले, एक हम ल्यांगा। कॉन्ट्रैक्ट करा के बहू दें हमें, कोई फर्जी काम कोनी। तो भाई विष्णु शर्मा का तो ओके रिपोर्ट। भाई 30 तारीख नै इसनै फेरे फेर लिए अनुराधा गैल, घर नै आ गए। ठीक लाग्या विचार में, बोलण में, सारा सौदा सही। 30 बीत गई, 1 बीत गया, 2 मई, 3 मई नै घर तै सारी टूम ठेकरी और जो भी इसका मुंह दिखाई का था, रिश्तेदारां नै दिया था, और घर में जो भी इसका हाथ लाग गया, वे जितनी चौधर या इसका हाथ में सौंपी थी, सारा सौदा जितका इसका पैर पसरा, हाथ पसरा, इन्हें सारा सौदा समेट के या रात नै 3 तारीख नै लिकड़ गई। मैं कहा, घर आला सोण लाग रहा, घर नै के काम भी ना करया करती, फोन पे पड़ी रहा करती थी कि माँ, विष्णु शर्मा की माँ नै सोचे, भाई आस्ते आस्ते घुल मिल जाएगी परिवार में, नई नई आई है, इसनै के बेरा। तो काम तो उसनै करणा ही ना था ना भाई, थोड़े दिन खातर आई थी, किराए पे आई है, ये ढाल का उसका व्यवहार था, तो फिर काम किस लिए करणा? तो सारा सौदा नै लेके 3 मई की तारीख नै भाज गई। तड़के चेत हुआ इसके घर आले नै, अब बहू तो कोनी। फेरे करके ल्याया था, 2 लाख रुपये दे ल्याया था। इन्हें देख्या, टटोला करया, फोन भी न्यू कहती मेरे धोरै फोन कोनी, तो फोन भी विष्णु शर्मा का अनुराधा लेके भाजगी। फोन इसने दिया था। पर टटोली मारण लाग गया, देख्या ना तो टूम ठेक री, पैसे थे के मैं वह भी कोनी। बाथरूम में जाके देख्या तो लत्ते जुत्ते ही बांध लेगी भाई अपने। बाथरूम के ऊपर, डोली के ऊपर देख्या तो एक फोन मिला छोटा कीपैड वाला। जब इसका माथा त्योड़ी पड़ी कि भाई तेरे तै तो न्यू कहती फोन है ही कोनी, लेकिन फोन तो यो है, बाथरूम में जाके बात करया करती कि मैं किस टाइम पे लिकड़ूंगी। दिमाग में न्यू कि नई बहू, कोई जानकार है ही नहीं, दूसरे प्रदेश की है, मध्य प्रदेश की बताया करते, रात ने किसके साथ गई? तो इसका डाउट पूरा हो गया भाई, किसे गैल फोन पर संपर्क होया करता, वह आए हैं, उनका साथ या रात ने लिकड़ गई है। इनकी पूरी की पूरी चाल थी। भाई थाने में पूछ गए, सवाई माधोपुर के थाने, पुलिस वाला ने रिपोर्ट दे दी कि न्यू न्यू बात सै, और ये उसका फ़ोन मिला, इस फ़ोन में सिम कार्ड यूज़ होए होंगे। और इसने फ़ोन भी करया अपने नंबर पर, दूसरा फ़ोन लेके, जो इसका फ़ोन न लेके वह भाज गई, तो फ़ोन ठाया उसने, बोली मेरा टेम पूरा हो गया। उसका दिमाग में क्यां का टेम पूरा हो गया, क्यों गलती तो ना सोच ली है, क्यों गलती तो ना होगी, परिवार में कोई रोला तो ना माच गया गलती, जो इसने ना बेरा हो। बोले बस मैंने इतना ही दिन रहना था, इब टेम पूरा हो गया, मत जाओ। फिर फोन पर बात करे, हालचाल भी बूझे, मतलब थोड़ा भुला के राखना कि मन्ने पसंद ना आया, यो घर बार मैं छोड़ के जाऊँ, तो यो कितना शिकायत ना करे, वो गोली देना। अक मैं इब किते जा रही हूँ, हो सके भविष्य में उल्टी आ भी जा, तो यो गैल लागे रहे, पुलिस में शिकायत ना करे, तुरंत छो ना उठे, बाद में मामला ढीला पड़ जा। लेकिन ये तुरंत पुलिस में पहुँच गया, इसने शिकायत दर्ज करवाई कि अनुराधा नाम की एक महिला का साथ, ये देखो कॉन्ट्रैक्ट मैरिज मेरी हुई थी, कागज भी हैं। पुलिस वाले बोले इन कागजां चूल्हा में दे दे, क्या है काम के कोनी है, या उसी कोर्ट मैरिज कोनी जो गिनती में आया करे, जिस तै प्रोटेक्शन मांगे रही, वह असली वाली कोर्ट मैरिज कोनी, ये तो फर्जीवाड़ा वाला सौदा है। यो न्यू कहे भाई, पहले न्यू कहती फोन भी कोनी, और पाछे ये कागज भी फर्जी लिकड़े और पैसे भी ले लिए, टूम ठेकरी भी लेगी, घर तै भी लेगी, पहले 2 लाख रुपये भी ले रखे। तो भाई इसने कह दी, ये सौदा है, और मन्ने तो इसमें बड़ा फर्जीवाड़ा लाग गया, पुलिस वाला के बात समझ में भी आ गई। नाम बता दिया, लोकल एजेंट जो इसके आसपास के थे, जिनका संपर्क, उन दोनों का नाम बता दिया, उनका कॉन्टैक्ट नंबर, तो संपर्क उनका सारा का मध्य प्रदेश तै आवे। और जिनके ऊपर आरोप था, यानी कि मध्य प्रदेश में जो बड़े एजेंट भोपाल के आसपास बैठे थे, उनके संपर्क तार पूरे देश में जुड़ रहे। मतलब नेटवर्क फैल रहा, कति न्यू जंजाल की ढाल बिजनेस। तो भाई पुलिस ने शक हो गया कि मतलब ये तो धोखाधड़ी पूरा देश में चाल रही है, अलग टाइप की चाल रही है। और एकली अनुराधा कोनी, और भी महिला है, 23 साल की थी। 2016 में इसकी शादी हुई थी, दो बालक भी थे। पहलड़ा जो पति था इसका, यूपी के महाराजगंज की रहने वाली थी। साल भर पहले पति के साथ अनबन हो गई थी कि मैं छोछा आया था वो, फिर या अनबन हो गई, न्यारी रहने लगी थी। फिर एक एजेंट के साथ अस्पताल में काम कराया करती, एजेंट के साथ संपर्क में आई, फिर या भोपाल आके रहने लगी थी यूपी तै। फिर या कारोबार इसने छेड़ दिया। पुलिस वाले भोपाल पहुँच गए, पूरी टीम राजस्थान पुलिस ने गठित कर दी। पूछे तो इन्हें लोकेशन तो बेरा पाट गया, इस लोकेशन में काम करे है, दफ्तर का बेरा पाट गया, भाई इस दफ्तर तै शादी ब्याह का ठेका लिया जाए। फोन लोकेशन ट्रैक कर लिया अनुराधा की, बेरा पाट गया अनुराधा किस लोकेशन में, तो भोपाल तै कुछ दूर एक गांव है, ओड़ा दिख्या हुआ। तो बेरा पाट गया भाई अनुराधा ओड़ा है, तो रैकी करी इनने कि अनुराधा के करण आ रही है। न्यू सोचे वे घर होगा अनुराधा का। गांव में भेद पड़ा, दो चार माणसां धोरै बूझी। इसकी बात है, संडे की ये तो बात है। अनुराधा ने कर राखी दूसरी शादी, इन्हें धोरै इन्फॉर्मेशन आ गई। पहली शादी राजस्थान में, उड़ै ती भाज गई, इसी तावली दूसरी शादी भी कर ली। फोन रिकॉर्डिंग और खंगाली तो देखा, रिकॉर्डिंग मिली फोन की, तो एजेंट ने धमकाण लाग रही, अक साइड दे मेरा ब्याह करवा दे, ना मैं और दूसरा एजेंट तै बात करके और किते करवा लूँगी, थारे धोरै कोई सै तो गाहक बताओ साइड दे। तो तावले तावले में भोपाल के पास एक गांव है, उड़ै इसकी ब्याह शादी करवा दी थी। तो उड़ै इसने 2-3 दिन हो गया था, उत्ते भी मतलब सौदा समेट लिया था इसने, काकर पाड़न का उसमें थी, पुलिस वाला बेरा पाट गया। तो भाई आज बृहस्पतिवार है, 20 तारीख ने दबिश दी, पुलिस ने टीम बना के पहुंच गई और वो गिरफ्तार कर लिया अनुराधा फोर्ट ऑफ के स्टेज के ऊपर। घर वाले ने बोले, "अरे कित लेके जाओ, 2 लाख रुपये दे के ल्या रहे हैं, 2 लाख रुपये दे और ले जाओ इस बहू ने कित।" बोला, "2 लाख रुपये तुम केस करो इसके ऊपर, 2 लाख रुपये इसने लिए हैं, पुलिस वाला ना लिए, और इसके ऊपर केस दर्ज है, फर्जीवाड़ा एक ब्याह करके आ रही है।" अच्छा, सारे मुंह कानी देखा, अरे बहू एक ब्याह पहले भी करके आ रही है, तो धोखा कर दिया म्हारा गैल। ये तो दूसरा ब्याह था, पर न्यू बतावै थी, मैं तो पहला है, किते ब्याह होए ना रहा, और रुपये भी गए, चलो, वह तो बच गए, चोरी करके ले जाण लाग रे, टूंठे करी, वह तो जाए किते, वह तो सेफ रह गए। तो बता दी पुलिस आळा ने बात सै। तो फिर या गिरफ्तार हुई, उसका पैरेलल में ये पुलिस आळा ने वो गिरोह जो था उसमें एक सिपाही को एजेंट बना के भेज दिया कि जाओ भाई थम तहकीकात करो, यो है तो ना है, अनुराधा नै आड़ै भेजणी है। गए, सिपाही बोला, कुंवारा हूँ, ब्याह करवा दे। बोला, 2-2.5 लाख रुपये लागेंगे। ऊपरला रेट बोला, बोला, ठीक है, बातचीत बन जाए। बोला, फोटो दिखा। फोटो दिखाया तो उन फोटो में एक फोटो इस अनुराधा की जो विष्णु शर्मा ने राजस्थान में केस दर्ज कराया था, सिपाही राजस्थान पुलिस के पहचान लिया कि इन आदमियां ने अनुराधा की शादी करवाई, वह भी पकड़ लिया। ले चलो भाई थाना में, सारा सौदा नै समेट के भर के एक ठेले में इन्हें राजस्थान में लिया इन्हें। इनके पति जो थे, 2016 में शादी हुई थी यूपी के महाराजगंज में, नंबर नंबर काढ़ के उनका संपर्क कर लिया, ताकि बेरा तो पाटै कि किस चैनल के थ्रू गई, कौन कौन और शामिल है इस गिरोह के में, कौन और महिलाएं हैं जो ये ढाल शादी करके लूटपाट मचावां, कि इसका घरआळा है तो हाथ तो ना शामिल है, तो घरआळा बुला लिया पुलिस में। वो लखनऊ तै आड़ै आया सवाई माधोपुर पुलिस स्टेशन में, बोले, मन्नै तो बेरा ए कोनी, थोड़ी अणबण हुई थी, मन्नै के बेरा या दूसरा ब्याह भी कर लेगी, तीसरा भी फिर कर लेगी। इतनी बार हम इन्वेस्टिगेशन, जो लेडीज इन्वेस्टिगेशन पूछताछ हुई थी, वह भी आ गई। बोले, भाई बैठ जा। इसके घर आले थे, दो बालक थे इनके, बालकां ने छोड़ के आया, संभाल के, घर आले ने संभाल लेंगे, साइड साइड आया है। बोला, तीसरा क्या है तू? या इसकी 25वीं शादी थी, 25वीं। और एक शादी का 2 लाख रुपया रेट, और 2-3 लाख रुपया, 5 लाख रुपया लेकर ही भाज जाया करती। 6 लाख रुपया एवरेज लगा लो, 25 का कितना हो गया? 25 का 150, 1.5 करोड़ का बिजनेस एकली इसने कर लिया था अनुराधा ने। और या तो एक थी, इसी 15-20 महिला बताऊं। होया कि नहीं होया शेयर मार्केट? कित रिश्ते रह गए, कित भावना रह गई, कित प्यार प्रेम रह गया। इस तै पूछताछ में खुद न्यू बोली, भाई टारगेट रहा करता 3-4 दिन में भाजण का, किते किते हफ्ता भी लाग जाया करता, 10 दिन भी लाग जाया करता, किते 15 दिन भी लाग जाया करता, किते शक भी हो जाया करता। तो मैं जो अपनी टीम है ना, जिनने कॉन्ट्रैक्ट करवाया है, जो एजेंट है, उन तै कहा करते, मन्नै लकाड़ो आड़े तै, वो घर ना आते, घर ना आके न्यू कह दे, भाई छोरी का जी ना लाग रहा, लेके जाएंगे, इसने तो कोनी ये बहू जो बटी हुई पसंद कोनी। ले जाते उस टाइम पे कॉन्ट्रैक्ट के जो पैसे वो दे दिए जाते। ना भाजण लाग गए तो फिर क्या करे, वो तो लकड़ना भी तो पड़े। फिर इन्हें लकाड़्या करते, क्यों? क्योंकि अगला ब्याह खातर तैयार होणा है जल्दी से जल्दी। उरे ताड़ा ना लागे तो अगली दिहाड़ी की खुंड है। इसका घरआळा माथा हाथ मारे कि दो बालक मेरे, हर साल भर पहले अणबण हुई थी, कुछ दिन नौकरी भी करी इसने, और 7 महीना में 25 ब्याह करना, और सारी रस्म भी पुगाई होंगी, कम से कम 3-4 दिन तो रुकी है। क्यूकर संभव हो उसका? के इज्जत रहगी, के आबरू रहगी, के महिला का मान सम्मान, सब कम इसने बेचण पर ला दिया, बिजनेस पर ला दिया। कै रुपये मिल्या करते बुझे इधर पे, मन्नै मिल्या करते 50,000 रुपये। और जो एजेंट और पूरा सदस्य हैं, ऊपर दी मध्य प्रदेश का गिरोह चल रहा है, उन तई ये पैसे बट्या करते। बढ़िया चरस की बात। इन्वेस्टिगेशन जारी है, इधर बूझा जा रहा है, कोर्ट में पेश करके इन्हें जेल में भेज दिया। ये घर आले ते बता दी, भाई थोड़ा चेत तन्ने भी रखना चाहिए था, घर में रोला नहीं करना चाहिए था। इसने तो पूरा प्रदेश और पूरे देश को हला के रख दिया, एक अलग टाइप का एक क्राइम। और ऐसी तगाजा ते सीढ़ी तो कोई भी ना चढ़े, बता यार। 7 महीने में 25 ब्याह, उड़े ते भाजना, risk, emotions, emotion on the sale। यही तो भाई न्यू कह रहे हैं, काला टेम, यही तो काला टेम है, कुछ ना बेरा। तो जितने भी भाई ब्याह करण का चक्कर में रहे हैं, अब भाई होम डिलीवरी तो संतुष्टि हो जाएगी, उन्हें चेत कर लेना चाहिए। भाई कोई बहू आवे तो उधर पहले बता दो कि भाई हम रखांगे निगरानी, कदी न्यू हो भाई 2-4 दिन रहगी, 15-20 दिन रहगी, भाज जा। चौधर आती हाथ में दे दी कई लेडीज तो, अक बहू आ गई, सर पर हाथ धर गई, बस ये तो यह करेगी, मैं तो खाट पे बैठूंगी, सासू चौड़ी हो जाए, कसूती वो छोरा ब्याह गया। उन सारा चेत कर लेना चाहिए। यो गिरोह चल रहा है देश में। हर किसा दी ब्याह करो तो भाई किसा घर बस जाए तुम्हारा की तो क्या लाग, बहुत बढ़िया बात है, चढ़ती बेल तो सहारा लाना चाहिए किसा का। लेकिन थमने सतर्क हो जाना चाहिए, कदे थारा गैल भी कोई अनुराधा आ जा और थम सोचो इसका पहला ब्याह हो, उसका 26वां, 27वां, 30वां। चेत कर लेना चाहिए, अनुराधा गैल के बननी चाहिए भाई। इस ढाल की चीज हम तो देखो, हांसी भी आवे यार भाई, जिनका यार रस्म पूरा गाम में हांसी नहीं हो जावे, बहू लाया था भाज गई 3 दिन में। चर्चा इस ढाल का मामला तो पूरा गाम गुआंढ में हो जाए, भाई उनका बहू ले आया था, वा तावले भाज गयो, के बात हुई रे, उनने हम कमी काढण लाग जा। ये बेरा पाट्या है जब भाई या तो बहू भाजणी थी, लुटेरी दुल्हन थी। जब दिन गाम गुआंढ में भी न्यू हुई थोड़ी एक भाई बात, उसमें लड़की में खराबी थी, इनमें के में खराबी कोनी। तो मजाक का, हास्य का पात्र बन जाए जो दूल्हा का पक्ष है वह भी। तो चेत कर लेना चाहिए सारे भाई जो चक्करां में हो भाई, उरे ब्याह ना होता तो कित और तै कर लेवां। सोचिए और कमेंट करके बताइयो इनके साथ क्या होना चाहिए अनुराधा और अनुराधा की गैंग में जितने भी लोग शामिल हैं। नमस्कार।